लिट्टी चोखा जितना जायकेदार होला उकरा खाए के अतरंगी अलबेला अंदाज उतना ही मजेदार होला। आई उकरा में से कुछ अनोखा अंदाज के दिलचस्प पल वाली फोटो आपके सामने परोसा जा। देख के मुंह से आवेला टॉप टॉप पानी। अरे हाँ हो चोखा राजा, काहे जियान करेला जवानी। नाम हमार बमेश लिट्टी और यार बा मिस्टर चोखा। के समझाई ई बोका के, ठीक न होला धंधा धोखा। हमरा बिना का तू कोई बोला जो ही बकौना। ओरिया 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 आठों पहरिया लिट्टी। ऐसे लिट्टी चोखा के नायाब तरीका से लुत्फ उठावत दर्शकन के अनोखा पल वाली और भी फोटो देखे खातिर देखत रही जी बाइस्कोप।